नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि सागर महर्जन। दकलय् न्हापां थौंया मू मू समाचार। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीपाखें नेपाःया आर्थिक वर्ष 2073/74 या नीति व ज्याझ्वः सार्वजनिक। 15 दँ दुने मुलुकयात मध्यम आय थ्यंकेगु नापं विकासशीलय् परिणत यायेगु वय्कःया धापू। आइतबाः कानून दिवस हनं नेपाःया संविधानं न्यायालययात तःधंगु जिम्मेवारी ब्यूगु कामु प्रधान न्यायाधीश कार्कीया धापू। पुनर्निर्माणया ज्या सरकारं लिबाका च्वंसा विदेशपाखें वःगु ग्वाहालि नं हाकनं मदइगु नेपाल रेड क्रस सोसाइटीया अध्यक्ष थापाया धापू। नेपालय् न्हापांखुसी बौद्ध हस्तलिखित सूत्र व बौद्ध किपा ब्वज्या। समाज रूपान्तरणया निंतिं महत्त्वपूर्णगु भूमिका म्हितीपिं पत्रकार। पत्रकार जुइगु छिगु चाहना, छित पत्रकारयागु जिमिगु योजना। नेपाल मण्डल टेलिभिजनया पत्रकार जुइगु खःसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमित माःगु दु रिपोर्टर न्याम्ह, क्यामेरा पर्सन निम्ह, समाचार ब्वनीपिं स्वम्ह, मास्टर कन्ट्रोल रुम अपरेटर निम्ह। स्वापू तयेगु न्हि नेपाल सम्बत 1136 दँ बछलाथ्व नवमी आइतबारनिसें बछलागा पारौ आइतबार तक। 2073 जेठ 2 गतेनिसें जेठ 9 गते तक। स्वापू तयेगु थाय् नेपाल मण्डल टेलिभिजन प्यापुखू यल। फोन ल्याः 5527501। नेपाल चेम्बर अफ कमर्स प्रस्तुत गर्दछ नेपाल चेम्बर एक्सपो 2016, यही पौष 23 देखि 27 गतेसम्म। स्थान भृकुटीमण्डप काठमाडौँ। सहयोगी संस्था वाणिज्य तथा आपूर्ति मन्त्रालय। पार्टनर कन्ट्री दक्षिण Korea, associate Embassy of Republic of Korea, Nepal Furniture and Furnishing Association, Nepal जुत्ताघर। प्रमुख प्रायोजक हेरिटेज कार्पेट, सह प्रायोजक सिजी mobile, dragon air. Official bank NMB bank. Official insurance Prabhu insurance, fire safety हिटको। Event managed by James. Official ad agency Full Circle. आः पूवंक समाचार। सरकारं आर्थिक वर्ष 2073/74 या सरकारया नीति नाप ज्याझ्वलय् वइगु आर्थिक वर्षयात समृद्धिपाखेया प्रस्थान वर्ष घोषणा याःगु दु। आइतबाः सरकारया नीति नाप ज्याझ्वः प्रस्तुत यासें राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं थुगु नीति व ज्याझ्वलय् वइगु 5 दँयात समृद्धिया विकासया ई व 10 दँ दुने समृद्धिपाखे वनाः नेपाःयात याकनं विकसित मुलुकय् रूपान्तरण यायेगु घोषणा यानादीगु खः। अथे हे नीति नाप ज्याझ्वलय् मुलुक दुने स्वरोजगार सृजना यानाः सन्तुलित आर्थिक विकास व आत्मनिर्भरतायात नं प्राथमिकता तःगु दु। भण्डारीं अधिकार प्राप्तिया निंतिं संघर्षया चरण समाप्त जूगु धयादिल। सरकारया नीति नाप ज्याझ्वलय् थ्व हे मंसिर दुने स्थानीय निकाय निर्वाचन सम्पन्न यायेगु उल्लेख दु। 14 दँ दुने स्थानीय निकायया निर्वाचन जुइ मफुबलय् स्थानीय निकाय प्रतिनिधि विहीन दु। सरकारं राजनीतिक क्रान्तिया युग समाप्त जूगु धासें विकास, समृद्धि व सुशासनया युग सुरु जूगु धयादीगु दु। संविधान जारी जुइधुंकाः शान्ति प्रक्रियाया मूलत पूवनीगु, बेपत्ता छानबिन आयोग व सत्य निरूपण नाप मेलमिलाप आयोगं थःया ज्या पूवंके धुंकाः शान्ति प्रक्रिया पूर्ण रूपय् सिधइगु नीति नाप ज्याझ्वलय् उल्लेख दु। भुखाय् व दक्षिणी नाकाय् जूगु अवरोधं अर्थतन्त्रय् असर याःगु सरकारं ठहर याःगु दु। सरकारं पुनर्निर्माण व कृषियात उच्च प्राथमिकता तःगु दु। भुखाचं पीडितयात अनुदान स्वरूप 2गू लखा बीगु ज्या न्ह्याःगु व सामूहिक जवानी थप 3गू लखा धितो मतसे ऋण उपलब्ध याकेगु धाःगु दु। अथे हे भुखाचं प्रभावित क्षेत्रय् छखाछेँ छगू रोजगार बीगु, आवास विहीन जनतायात सामूहिक आवास दयेकातयेगु सरकारं धाःगु दु। सरकारं समृद्ध मधेस धासें तराईया निनिगू जिल्लाय् सिँचाइ योजना सञ्चालन यायेगु, कृषि आत्मनिर्भर जुइगु व तराईया जिल्लाय् त्वनेगु लः योजना सञ्चालन यायेगु नीति नाप ज्याझ्वलय् उल्लेख दु। सरकारं वइगु दँयात आर्थिक वर्ष समृद्धिपाखे वनेगु दँ जुइ धाःगु दु। 15 दँ दुने मुलुकयात मध्यम आय थ्यंकेगु व मुलुकयात विकसशील मुलुकय् परिणत यायेगु नीति नाप ज्याझ्वलय् उल्लेख दु। सामन्तवादया अभावयात अन्त्य यासें न्हूगु उत्पादन सम्बन्ध कायम यायेगु, कृषियात आकर्षक व सम्मानित पेसाया रूपय् विकास यायेगु नीति नाप ज्याझ्वलय् उल्लेख दु। लोकतन्त्रका मूल्य मान्यतामा आधारित समाजवाद उन्मुख समृद्ध राष्ट्र निर्माण गर्ने ध्येय सहित 14औँ त्रिवर्षीय योजना तयार गरी सरकारले आगामी आर्थिक वर्षदेखि कार्यान्वयन गर्नेछ। लोक कल्याणकारी राज्यको निर्माण गर्न आधारभूत सामाजिक सेवाको सुनिश्चितता तथा खाद्य, स्वास्थ्य, ऊर्जा एवं कामको सुरक्षा कायम गर्दै स्वाधीन र समृद्ध राष्ट्र निर्माण गर्ने उक्त योजनाको उद्देश्य रहनेछ। सार्वजनिक, निजी र सहकारी क्षेत्रको सहभागिता, स्वतन्त्र विकास र परिपूरक भूमिका मार्फत राष्ट्रिय अर्थतन्त्रलाई सुदृढ गर्दै समृद्धिको मार्गतर्फ आर्थिक नीतिहरू केन्द्रित हुनेछन्। आगामी आर्थिक वर्ष समृद्धितर्फको प्रस्थान वर्ष हुनेछ। आगामी 5 वर्ष विकासको अवधि हुनेछ। कानुन दिवस नेपालय् नं थीथी ज्याझ्वः यासें आइतबाः हंगु दु। नेपालय् आधुनिक न्याय प्रणालीया सुरुवात कथं विक्रम सम्वत 2009 वैशाख 26 गते नेपाल प्रधान न्यायालयया ऐन 2008 जारी जूगु दिंया लुमन्ति दँय्‌दसं थुगु दिं खुन्हु कानुन दिवस हना वयाच्वंगु दु। दिवसया लसताय् सर्वोच्च अदालतं विशेष ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु खः। ज्याझ्वलय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुन, प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली लगायतपिं झायादीगु खः। ज्याझ्वःयात सम्बोधन यासें कायम मुकायम प्रधान न्यायाधीश सुशीला कार्कीं थीथी चुनौती सामना यानाः न्यायपालिकाया स्वतन्त्रतायात ल्यंका तयेगु निंतिं अग्रज न्यायाधीश, न्यायकर्मी, कानुन व्यवसायी, कर्मचारी, सञ्चारकर्मी लगायत दक्व नेपाःमि नागरिकं याःगु योगदानयात लुमंकादिल। नेपाःया संविधानं न्यायपालिकायात नागरिकया हक अधिकारया संरक्षण, संघीयताय् आधारित लोकतान्त्रिक शासन पद्धति व विधिया शासन लागू यायेगु तःधंगु जिम्मेवारी ब्यूगु धकाः वय्‌कलं धयादिल। दिवसया लसताय् थीथी जिल्लाय् नं ज्याझ्वः जूगु खः। दिवसको रूपमा मनाइँदै आएको सर्वविदितै छ। कानुन दिवसको अवसरलाई बढी उपयोगी एवं उद्देश्यमूलक बनाउन यस वर्ष केही भिन्न रूपमा यो दिवस मनाउन गइरहेका छौँ। उपप्रधान नाप ऊर्जा मन्त्री टोपबहादुर रायमाझी बजेट न्ह्यः सरकार परिवर्तन जुइ मखु धकाः धयादीगु दु। ख्वपय् आइतबाः जूगु छगू साक्षात्कार ज्याझ्वलय् रायमाझी अथे धयादीगु खः। उपप्रधानमन्त्री रायमाझी नीति नाप ज्याझ्वःया दक्व तयारी जुइ धुंकूगु व सरकार परिवर्तन जूसा दक्व क्षेत्रयात लिच्वः लाइगु जूगुलिं नं सरकारय् परिवर्तन याये मज्यूगु खँ वय्‌कलं तयादिल। नेपाःया संसदय् दकलय् तःधंगु पार्टी कांग्रेस जूगु, अले थः सरकारय् मदुगु अवस्थाय् सरकार परिवर्तनया निंतिं कसरत याइगु स्वाभाविक हे जूगु वय्‌कःया धापू दु। उपप्रधानमन्त्री रायमाझी आःया इलय् सरकार दय्‌केगु व क्वथलेगु सिबें राष्ट्रिय सरकार माःगु धारणा तयादिल। फयांफतले कांग्रेसयात दुथ्याकाः राष्ट्रिय सरकार दय्‌के माःगु खँय् वय्‌कलं बः बियादिल। प्राकृतिक प्रकोप व नेपाःया आन्तरिक राजनीतिया कारणं राष्ट्रपतिया भारत भ्रमण स्थगित जूगु वय्‌कलं धयादिल। नेकपा एमालेया नेता माधव कुमार नेपालं न्हूगु संविधानं दक्वसिया अधिकारया संरक्षण याःगु धयादीगु दु। मुसलमान समुदायं ब्वंकीगु मदरसा शैक्षिक सम्मेलनया येँ उलेज्या यासें नेता नेपालं अथे धयादीगु खः। वय्‌कलं नेपालय् छुं नं धर्मं मेगु धर्मयात निषेध मयाःगु धारणा तयादिल। वय्‌कलं मुलुक धर्मनिरपेक्ष जूगुलिं दक्व धर्मया रक्षा व संरक्षण जुइगु न्ह्यथनादिल। नेता नेपालं नेपाःया शैक्षिक गुणस्तर बांलाना वंगु धासें दक्ष जनशक्तियात नेपालय् हे परिचालन याये फुसा मुलुकया विकासया लँपुइ न्ह्यावनीगु धयादिल। ज्याझ्वलय् मुस्लिम समुदायया नेतातय्‌सं मदरसायात सरकारं छुं नं ग्वाहालि मयाःगु गुनासो यानादिल। सम्मेलनय् देय् न्यंकंया मदरसाय् ब्वंकीपिं शिक्षक शिक्षिका सञ्चालकपिनिगु सहभागिता दुगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। पुनर्निर्माणया ज्याय् सरकारं लिबाका च्वंसा विदेशपाखें वःगु ग्वाहालि नं हाकनं मदयेगु नेपाल रेडक्रस सोसाइटी अध्यक्ष थापाया धापू। नेपालय् न्हापांखुसी बौद्ध हस्तलिखित सूत्र व बौद्ध किपा ब्वज्या। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। एनसेलं सरकारयात 9 अर्ब 96 करोड 95 लाख दां पुँजीगत लाभ कर सरकारयात बुझे याःगु दु। एनसेलं आइतबाः तःधंगु करदाताया कार्यालयय् कर बुझे याःगु खः। एनसेलं 9 अर्ब 96 करोड 95 लाख 71,040 दां लाभकर बापत बुझे याःगु आन्तरिक राजस्व विभागया महानिर्देशक चूडामणि शर्मां जानकारी बियादिल। एनसेलं 39 अर्ब दां पुले माःगु खः, बाकी दां लिपा पुलेगु प्रतिबद्धता नं प्वंकूगु दु। ताःईनिसें कर पुलेगु या मपुलेगु विषयलय् बहस जुयाच्वंबलय् एनसेलं थ्यंमथ्यं 10 अर्ब कर दाखिला याःगु खः। कर दाखिला यायेत एनसेलं छुं दिं न्ह्यःनिसें हे तयारी याःगु खः। स्विडेनया पुचःया टेलिया कम्पनी एक्जियाटायात एनसेलया 80 प्रतिशत स्वामित्व 1 अर्ब 36 करोड 51 लाख डलरय् म्यूगु खः। वंगु एप्रिलय् खरिद प्रक्रिया सिधय्काः तुंगे याःगु जूसां कर पुलेत एनसेल तयार मदुगु खः। तर थीथी स्तरया दबाब नाप एक्जियाटाया अग्रसरताय् एनसेलं 9 अर्ब आपाः पुँजीगत लाभ कर पूगु खः। कर पुलेत सरकारं आइतबाः तकया ई ब्यूगु खः। नेपाल रेडक्रस सोसाइटीया अध्यक्ष सञ्जीव थापां रेडक्रस 23म्ह जाँ हेनरी ड्युनान्टं क्वंगु मानव सेवाया लँपुइ न्ह्यज्याये माःगु खँय् बः बियादीगु दु। रेडक्रस दिवसया लसताय् नेपाल रेडक्रस सोसाइटी आइतबाः येँ ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् वय्कलं रेडक्रसं गोर्खाय् भुखाय् ब्वःगु इलय् यक्व ग्वाहालि याःगु न्ह्यथनादिल। वय्कलं पुनर्निर्माणया निंतिं थःपिं तयार जुयाच्वनागु धासें सरकारं बीगु निर्णययात पियाच्वनागु धारणा तकं तयादिल। सरकारं लिबाकाच्वंगुलिं विदेशपाखें वःगु ग्वाहालि हे मदइगु अवस्था वये फइगु वय्कःया धापू दु। सोसाइटीया महामन्त्री देवरत्न धाख्वां वंगु आर्थिक दँय् जक हे विपद प्रभावित नाप विकासमूलक ज्याझ्वःपाखें 8गू लखं म्ह मल्याक मनूत सेवा बी खंगु जानकारी बियादिल। रेडक्रसया संस्थापक जिन हेनरी ड्युनान्टया बुँदी मे 8 या दिं खुन्हु लाकाः नेपाल रेडक्रस सोसाइटीया पाखें येँ नसांचा उलेज्या याःगु खः। शान्ति वाटिकाय् आइतबाः न्हिच्छि हे हिदान ज्याझ्वः नं जूगु खः। नेपाल भाषा संकिपा समाजपाखें शनिबाः हने ज्याझ्वः याःगु दु। येँया बागबजारया सिटी म्याक्स सिनेमा हलय् ज्याझ्वः ग्वसाः ग्वसें थीथी व्यक्तित्वपिन्त हंगु खः। लुमन्दी अजिमा फिल्म्स प्रोडक्सनपाखें दय्कूगु तीन तिक महाबिक संकिपाया निर्माता दीपक कपालीयात हंगु खः। थुगु संकिपाया छम्ह मू नायिका व नेवाः संकिपा ख्यलय् न्हापांखुसी पलाः न्ह्याकादीम्ह न्हूम्ह प्रतिभा निकिता महर्जनयात नं हंगु खः। नेपाल भाषा संकिपा समाजया ग्वसालय् वइगु ज्येष्ठ 22 गतेनिसें मे हालामि किशोर कुमार शाहीया लाइभ किशोर कुमार नाइट जुइगु धकाः नं घोषणा याःगु खः। ज्याझ्वलय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया निक्वःगु तःमुँज्यापाखें न्हूगु निर्वाचन जूगु ज्यासना पुचःयात लसकुस नाप हनेगु ज्याझ्वः याःगु खः। संकिपा समाजया नायः सुरेन्द्र तुलाधरपाखें खादा क्वखाय्काः नाप हनापौ लःल्हासें हनादीगु खः। नेपाल भाषा संकिपा समाजपाखें लछिया छगू छगू नेवाः संकिपा क्यनीगु झ्वलय् शनिबाः इहिपाः संकिपा स्वः जूगु खः। भाजु प्रज्वल श्रेष्ठ दु। सदस्य दुबे मनोधुनी। येँ फोटोग्राफर संघं वेडिङ फोटो अवार्ड ग्वसाः ग्वइगु जूगु दु। संघं आइतबाः येँ पत्रकार सम्मेलन यासें फोटोग्राफरतय्गु क्षमता विकासयात ग्वाहालि जुइकेगु निंतिं नाप सर्वसाधारणयात इहिपाया किपाया महत्व दय्केगु आजु तयाः उगु ज्याझ्वः ग्वसाः ग्वये त्यनागु धकाः ग्वसाः खलकं धाःगु दु। धेंधेंबल्लाय् थ्यंमथ्यं 1000 म्ह फोटोग्राफरतय्सं ब्वति काइगु अपेक्षा यानातःगु दु। धेंधेंबल्लाय् प्रोफेसनल फोटोग्राफर नाप स्वतन्त्र फोटोग्राफरतय्सं ब्वति काये दइगु ग्वसाः खलकं जानकारी ब्यूगु दु। धेंधेंबल्लाय् त्याःपिन्त क्याननया क्यामेरा बीगु नाप इमिगु किपा ब्वज्या याये निंतिं तइगु संघं धाःगु दु। नेपालय् न्हापां खुसि बौद्ध हस्तलिखित सूत्र व बौद्ध किपा ब्वज्या शनिबाः निसें जूगु दु। येँया मातातीर्थय् जूगु उगु ज्याझ्वलय् मू पाहां संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशी जुयादीगु खः। नापं श्रद्धेय संघनायक भन्ते अवघोष महास्थविर विशेष पाहां जुयादीगु खः। नेपालय् हे दकलय् न्हापां जूगु थीथी भय्‌या बौद्ध हस्तलिखित सूचं व बौद्ध किपा ब्वज्याझ्वलय् 100 गुलिं मल्याक अज्वाःगु किपा नाप सूत्र ब्वज्या यानातःगु खः। देवनागरी, पालि, संस्कृत, चाइनिज, रञ्जना लिपि नाप भय्‌यात दुथ्याका याःगु उगु ज्याझ्वः 15 न्हु तक जुइगु खः। 8 दँनिसें 16 दँ दुनेया मस्तय्‌त तयार याःगु उगु किपा नाप हस्तलिखित सूत्र ब्वज्या याःगु खः। उगु किपा नाप हस्तलिखित सूत्र भन्ते मंगलपाखें स्यनादीगु खः। तःबुखाचं दुनावःगु लुबुया महालक्ष्मी महाभैरव देगःया पुनर्निर्माणया ज्या क्वचाःगु दु। लुबुया स्थानीयवासीया पहलय् उगु देगःया पुनर्निर्माणया ज्या क्वचाःगु खः। क्वचाःगु लसताय् शनिबाः औपचारिक ज्याझ्वः तकं याःगु खः। सरकारया बजेट मकासें स्थानीय बासिन्दां जक चन्दा मुंकाः उगु देगः हाकनं दय्‌कूगु खः। शनिबाः थीथी बाजं थानाः नगर परिक्रमा यासें देगलय् पताः छायेगु याःगु खः। लुबुया महालक्ष्मी महाभैरवया पुनर्निर्माणया ज्या 4 ला न्ह्यःनिसें न्ह्याःगु खः। लुबुया महालक्ष्मी महाभैरव द्यःया जात्रा थ्व हे अक्षय तृतीयानिसें जुइत्यंगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीपाखें नेपाःया आर्थिक वर्ष 2073/74 या नीति व ज्याझ्वः सार्वजनिक। 15 दँ दुने मुलुकयात मध्यम आय थ्यंकेगु नापं विकासशीलय् परिणत यायेगु वय्‌कःया धापू। आइतबाः कानून दिवस हनं नेपाःया संविधानं न्यायालययात तःधंगु जिम्मेवारी ब्यूगु कामु प्रधान न्यायाधीश कार्कीया धापू। पुनर्निर्माणया ज्या सरकारं लिबाका च्वंसा विदेशपाखें वःगु ग्वाहालि नं हाकनं मदइगु नेपाल रेड क्रस सोसाइटीया अध्यक्ष थापाया धापू। नेपालय् न्हापांखुसी बौद्ध हस्तलिखित सूत्र व बौद्ध किपा ब्वज्या। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे classic diamond jewellers, ICK pre school, Chankhupati, यल।